संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 म। त संगवारी हो, मैं नहा डले हूँ, ये दे देखो, अउ अपन व्लॉगिंग के स्टार्ट अभी ये दे करत हूँ। त संगवारी हो, आप मन ला आज हरे छेरछेरा पुन्नी, त छेरछेरा पुन्नी के गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, आप मन ह बने रहू हमर आज के व्लॉग वीडियो में संगवारी हो। तो चलो देखथन का का करथन तेला आज। अउ सुबह के भी थोड़ा से वीडियो शूट करे हूँ ना, तेला मैं ह लगा दूँ, जेला आप मन ह देखू। संगवारी हो, आज धूप ना एकदम लेट से निकलिस हे, शायद 10 बज गे हे, त 10 बजे दे धूप निकले हे अउ मौसम एकदम मस्त लागत हे। अउ सुबह ना, सुबह के मैं थोड़ा से वीडियो लगा दूँ, जेला आप मन देखू, जो शूट करे रहेंव बाहर हमर, जेमे एकदम कोहरा ओहरा छाए रहिस हे। अउ आप मन भी बताहू कि आप मन डहन आज धूप कतना देर निकलिस हे, अउ कोहरा छाए रहिस कि नहीं छाए रहिस हे। तो चलो बने रहो हमर व्लॉग वीडियो में। संगवारी हो, ये सबेरे के वीडियो हरे, जेला मैं ह लगा दे हूँ। त सबेरे में सो के उठेंव संगवारी हो, बाहर गे हूँ, त देखो कतना धुंधरा छाए रहिस हे, काबर कि पानी गिरे रहिस ना, 2-3 दिन से पानी गिरत हे, मौसम भी खराब हे, ओकर सेती 2-3 दिन से पूरा कोहरा छावत हे। पास के आदमी मन भी नहीं दिखत संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। संगवारी हो, आप मन देख सकत हो, देखो कतना एदे धुंधरा छाए, कुछु दिखत नहीं, एदे पूरा खेत डाहन देखो धुंधरा धुंधरा। अब ये हा 6:30 बजे हेबे संगवारी हो, अभी देखो एदे पूरा धुंधरा धुंधरा। आज कुछ ज़्यादा ही धुंधरा हेबे, कल तो थोड़ा कमीच रहिस हे। देखो, आप मन भी बताओ कि आप मन तरफ इसने आज धुंधरा कोहरा छाए कि नहीं छाए। संगवारी हो, आज सुबह कन के नज़ारा बहुत ही अच्छा रहिस हे। अब चलो अंदर जाथन, पाखी अउ राशि सो हे तेला उठाथन। राशि, चलो, चल, चलो, छेरछेरा मांगे जाहू नहीं, छेरछेरा सब मांगे के चालू हो गे। चलो, उठो, हाथ दे, 7:30 हो गे, के बजे उठो? सी पाखी, चलो उठो, छेरछेरा मांगे जाहू नहीं, 7:30 हो गे। हाँ, देखो, ये देख पाखी, राशि भी नहीं उठा। चलो उठो, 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 छेरछेरा मांगे जाओ, चलो। पाखी ना सुत गे, 7:30 भी तो हो गे, काम करबो, चलो उठो। देखो संगवारी हो, एमन ना आज 7:30 हो गे कि उठत नहीं है। देख, तब बोले छुट्टी की कहू, कत्तेक देर ले सोहू बेटू, चलो उठो। चल, एला देख ले तो ये देखो, एते नहीं चलावस, चल उठ। अउ चलो हमन बाहर ला देख के आथन, अब उतना समय बहुत धुंधरा धुंधरा रहिस हे। देखो संगवारी हो, 7:30 हो गे ना, तभो ले मौसम वइसनेच के वइसने हे, कोई परिवर्तन नहीं है। एदे देखो, हे दे गाय है, देखो पानी पियत कोटना में। अउ मैं ना देखबे, देखो एदे जाड़ लागत हे, देखो एदे 7:30 भी हो गे ना, तभो ले अइसनेच कोहरा कोहरा, कुछु नहीं दिखत ओदे मंदिर तरफ भी, अउ एदे खेत तरफ भी देखो एदे। बड़ ठंडा करत हे, जाड़ में साल ओढ़ के ले ले। कुछु नहीं दिखत हे। वो आप मन के तरफ के बजे थोड़ा से मौसम साफ होइस हे, तेला बताहू। संगवारी हो, हमन नहाए धोए के बाद थोड़ा से बाहर धूप निकले रहिस, बहुत दिन बाद त घूमे बर निकल गे रहे हन। त देखे हन दीदी घर लइका मन छेरछेरा मांगत रहिस हे, तेला मैं थोड़ा से वीडियो शूट कर ले रहे हूँ। त देखो ये लइका मन ह तीन झन छेरछेरा मांगे ला रहिस संगवारी हो ओमिन घर। तब ओमिन ल बोलत हूँ, ओमिन निकल नहीं सकी के, तहन ओमिन ह एकदम लेट दे के बाद में निकलथे। अउ ये दे लइका मन ल ओहा चावल देवत हे, काबर कि हमर तरफ सब घर चावल ही रहिथे संगवारी हो, धान तो नहीं रहय, त सब हमर घर तरफ के मन ह, हमन ह चावल ही देथन। अउ लइका इस संगवारी हो, त मैं उही कर खड़े रहे हूँ, तब बटरिन दीदी घर छेरछेरा मांगत रहिस हे, त मैं ह ओ तरफ के भी थोड़ा थोड़ा से वीडियो ले ले हावों, जेला लगा दे हूँ, त आप मन ह चलो देखो वीडियो ला। पटलिन दीदी ह निकल के चावल देवत हे संगवारी हो। देखो ये दे लइका मन ल, फिर ओकर बाद कंचन दीदी देथे। ये दे थन दई, ये। बिना बोले मिल गे ना वो? सब लइका मन अभी निकलत हे ना। ते मन तो बोलना था। वाह, कैसे? छेरा, छेर, छेरा, माई कोठी धान ला हेर, हेरा। संगवारी हो, हमन उहीच कर खड़े रहे हन, त केश वाले आ जाथे, केश के बलदा सामान वाले। त दीदी मन ह सामान देखत ही, सुंदर सुंदर सामान लाए रही। वाह, बाल्टी ल तो देख, कतना सुंदर दिखत हे। बास्केट मन कतना भाई, ये बाल्टी ल देख ना, एकदम सुंदर दिखत ना बाल्टी ह। वाह। संगवारी हो, त हमन ह एदे अभी घर जाथन, इसने घूमत रहे हन, मौसम के मजा लेत रहे हन, काबर कि बहुत दिन बाद धूप निकलिस हे ना पाखी? हाँ। के दिन बाद धूप निकलिस हे? बहुत। हाँ, त हमन ह एदे घूमत हावन, ई जगह हमर घर जगह टहलत हावन। संगवारी हो, जब मैं घर आहौं त लइका मन छेरछेरा मांगे ला आ रहिस हे, तो चलो देथन ओमन ला। चलो बोलो तुमन। छेरी छेरा छेर बरती छेर छेरा, माई गोटी धान ला हेर हेरा। अरन तरन संगवारी हो, दो झन लड़की आए रहिस हे, गुड़िया, ते मन ह चल दिस, तहन फेर एदे बाबू मन आइस हे दू झन, त ओमन ल बोलो ना बेटा, अइसे कि कहत हों, त ओमन ह मोबाइल ल मोला पकड़े देखिस ना, त शर्मा गे रहिस हे, त ओमन ह बोलतेच नइ रिहिस हावे। बोलो, चलो, चलो बोलो बेटा, बोलथे तब देथे। चल। ले बोलो। चल बोलो। चावल का मैं पकड़ू ता? जा डाल दे मासी, चल दे। लो, फोटो खिंचवाने। आज के दिन संगवारी हो, एक जाथे त एक आथे, त ओमन गिसे तहने दे उ लइका मन ह अउ छेरछेरा मांगे बर आए हाबे। तुमन देव ना। चल दे। काकर काकर बदला मांगत रे पाखी, देख। आराम से देना, गिरा मत। मन कमेंट में बताहू संगवारी हो कि आप मन ह भी कोन कोन छेरछेरा मांगे ल गे रहे हो तेला। अउ आप मन ला अगर मोर आज की वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताहू कि आप मन ला मोर वीडियो कैसे लागथे। तो चलो मिलथन कुछ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।